નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનો તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યા શાળામાં ધોરણ આઠની જે નવી સ્વ અધ્યયન પોથી આવી ચૂકી છે આપણી ચેનલ ઉપર આ નવી સ્વ અધ્યયન પોથીના બધા જ વિષયના બધા જ પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્લસ પીડીએફ બંને મૂકવામાં આવે છે જેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે તો આજે આપણે આ વિડીયોમાં ધોરણ આઠની જે નવી સ્વ અધ્યયન પોથીના હિન્દી વિષયના પાઠ નંબર બે ઈદગાહ તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોઈશું નવી સ્વાધ્યાન પોથી આવેલી છે તેમનું પોસ્ટર અહીં દર્શાવેલું છે જે તમે જોઈ શકો છો હવે આપણે ભાગ પ્રમાણે સ્વાધ્યાન પોથી આવશે અહીંયા બીજો ભાગ છે તેમાં દરેક વિષયમાં એક બે ચેપ્ટર આવશે તેવી જ રીતના ત્રીજો ભાગ અને ચોથો ભાગ આવશે તો આ સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફની લિંક નીચે તમને ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે શરૂઆત કરીએ ધોરણ આઠના નવી સ્વ પોથીના ભાગ નંબર બે ના હિન્દી વિષયના પાઠ નંબર બે ઈદગાહ તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે જોઈશું અહીં તમને સારાંશ આપેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો शुरुआत करिए प्रश्न नंबर एक परिच्छेद को पटकर नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर लिखिए तो जो नीचे आप प्रश्नों जवाब पोंगल का पर्व कहाँ मनाया जाता है तो जवाब आ दक्षिण भारत नंबर बे पोंगल पर्व के लिए कौन सा विधान गलत है इस दिन चंद्र की अर्चना की जाती है नंबर तर परिच्छेद का उचित शीर्षक चुनिए तो जवाब से पोंगल का महत्व नंबर चार समानार्थी शब्द के गलत जोड़ पहचानिए देवता दानव नंबर पांच उत्तर दक्षिण तो अवसर तो जवाब से आफत प्रश्न बे अ सही विकल्प के सामने खरा में निशान की जल के कौस में खरा निशानी करिए नंबर एक सहवर्तनी पहचानिए तो जवाब से नंबर किसने बुलाया था इस निगोडी वाक्य कौन कहता है तो जवाब से अमीना नंबर चारे की सामग्री जो पानी में सना कर पशुओं को खिलाई जाती है तो जवाब से सानी नंबर चार सुरलोक सिद्धा सिद्धरना मुहावरे का सही अर्थ पहुंचानी है तो मर जाना नंबर पाँच जब तक शब्द का सही अर्थ पहचानिए तो धीरज प्रश्न बे ब सही विकल्प चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए नंबर ए ईद के दिन मुसलमान लोग खाली जगह जाते हैं तो ईदगाह नंबर बे मोहम्मद ने खाली जगह खरीदा सिपाही नंबर त्रन मोहसिन को खाली जगह पसंद आया भिश्ती नंबर चार नूरे को खाली जगह से प्रेम है वकील नंबर पांच हामिद ने खाली जगह खरीदा चिमटा प्रश्न बे क निम्नलिखित वाक्यों कौन किससे कहता है वह लिखिए नंबर एक तुम डरना नहीं अम्मा मैं सबसे पहले जाऊंगा तो हामिद दादी से कहता है नंबर बे मेरी खंजरी से बदल लोंगे तो सम्मी हामिद से कहता है नंबर त्रन यह चिमटा क्यों लगाया बुद्धू तो मोहसिन ने हामिद से कहा नंबर चार तो यह चिमटा कोई खिलौना है मोहम्मद हामिद से कहता है नंबर पाँच मैंने मोल लिया है तो हामिद अमीना से कहता है अगर जो है प्रश्न तरण और प्रश्न के उत्तर संक्षेप में लिखिए नंबर एक गांव में सभी लोग क्यों खुश थे तो रमजान के पूरे तीस रोजों के बाद आज ईद आई है इसलिए गांव में सभी लोग खुश थे नंबर हामिद लोहे की दुकान पर क्यों रुक गया? लोहे की दुकान पर कई चिमटे रखे हुए थे जिन्हें देखकर हामिद को अपनी दादी के पास चिमटा न होने का ख्याल आया चिमटा खरीदने के विचार से हामिद लोहे की दुकान पर रुक गया नंबर त्र रोजे के दिन मुसलमान क्या करते हैं सूर्योदय से सूर्यास्त तक कुछ भी न खाने पीने को अर्थात उपवास को रोजा कहते हैं रोजा मुसलमानों का एक मजहबी फर्ज है નંબર ચાર દુકાનો મેં કોણ કોણ સે ખીલોને મિલ રહે થે દુકાનો મેં સિપાહી ગુજરિયા રાજા વકીલ ભિસ્તી ધોબીન આદિ મીટી કે ખીલોને મિલ રહે થે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ ત્રણથી દસની જે નવી સ્વ અધ્યન પોથી આવી છે બે હજાર ચોવીસ પચીસ જેમાં બધા જ ભાગના તમામ વિષયના સોલ્યુશનને તમે પીડીએફ અને બુક બંને મેળવી શકો છો અહીં તમને કોન્ટેક નંબર આપેલો છે જેમાં તમે કોન્ટેક કરીને प्रश्न त्रन ब प्रश्न के उत्तर लिखिए नंबर ए गांव में हलचल क्यों मची थी तो जब उसे रमजान के पूरे तीस रोजों के बाद ईद आई थी ईदगाह जाने की तैयारियां हो रही है इसीलिए गांव में हलचल मची थी नंबर बे ईद के दिन बच्चे क्यों खुश थे बच्चों की जेब में कुबेर का धन धन भरा हुआ था और और यह धन से बच्चे खिलौना, गेंद खरीदना चाहते थे इसीलिए हामिद ने चिमटा ही क्यों खरीदा हामिद को लोहे की दुकान पर चिमटा देखकर ख्याल आया कि दादी के पास चिमटा नहीं है तवे से रोटियाँ उतरते समय उसकी उंगलियाँ जल जाती हैं चिमटा ले जाने पर वे जरूर प्रसन्न होंगे चिमटा होने पर उसकी उंगलियां नहीं चलेगी और घर में एक काम की चीज भी हो जाएगी खिलौने और मिठाइयां खरीदने में तो पैसों की बर्बादी ही है ऐसा सोचकर हामिद ने और कई चीज न खरीदकर चिमटा ही खरीदा नंबर चार, अमीना के आंखों में आंसू क्यों आ गए तो अमीना एक गरीब स्त्री थी ईद के मौके पर उसके अपने पोते हामिद को मेले में घूमने के लिए उसने कुछ पैसे दिए थे लेकिन उसका पोता हामिद उन पैसों से मेले में अपने लिए कुछ ना लेकर उसके लिए एक चिमटा ले आया क्योंकि हामिद के हाथ की उंगलियां, अमीना के हाथ की उंगलियां अक्सर रोटी बनाते समय बिना चिमटे के कारण जल जाती थी अपने पोते का अपने दादी के प्रति इतना स्नेह देकर अमीना के आंखों में आंसू आ गए नंबर पाँच नूरे के वकील का अंत कैसे हुआ पंखे की हवा या पंखे के लग जाने से वकील साहब की मुर મૂર્તિ ગીર પડી ઓર નૂરે કે વકીલ સાહેબ રૂપી ખિલોના તૂટ ગયા પ્રશ્ન નંબર ચાર મેરા પ્રિય તહેવાર ઈસ વિષય પર નિબંધ લીખીએ તો અહીં તમને મેરા પ્રિય તહેવાર નિબંધ લખી અને બતાવેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો અને તમે તમારી નોટબુકની અંદર પણ સારા અને સુંદર અક્ષરે લખી શકો છો અને વાંચી પણ શકો છો તો આ રીતના તમારે પણ નિબંધ લખવાનો રહેશે પ્રશ્ન નંબર પાંચ અપૂર્ણ કહાની કપૂર્ણ કી જે શીર્ષક દી છે તો અહીં જે કહાની છે અધૂરી છે જેને તમારે પૂર્ણ કરવાની છે અને આપણે શીર્ષક આપીશું એક મુસાફિર કા સંઘર્ષ જેમ તમે અહીં જે વાર્તા આપેલી કહાની એટલે કે વાર્તા આપેલી છે જે તમે અહીં જોઈ શકો છો આ રીતના તમારે તેને પૂર્ણ કરવાની રહેશે प्रश्न नीचे दिए गए शब्दों का समानार्थी शब्द कोष्टक में से ढूंढकर लिखिए और उनका वाक्य में प्रयोग कीजिए तो जो ये कोष्टक आपने तो वाक्य बनावा कोश तो खजाना वाक्य बन से राजा के महल में ढेर सारा खजाना था नंबर बे पृथक अलग हमें अलग व्यक्तियों का परिचय करना चाहिए नंबर त्रन लड़ी माला मीरा के गले में माला थी नंबर चार निगोड़ी अनाथ अनाथ बच्चों ने दो दिन से कुछ नहीं खाया नंबर पाँच सरल आसान मुश्किल काम को मेहनत से आसान किया जाता है प्रश्न छ ब निम्नलिखित शब्दों का विलोम शब्द देखकर उनका वाक्य में प्रयोग कीजिए नंबर ए प्रभात तो शाम वाक्य बंश में मैं शाम के समय मंदिर जाता हूँ नंबर बे शीतल तो उष्ण गर्मी में दोपहर के समय उष्णता बढ़ जाती है नंबर त्रन संभव असंभव कोई कार्य असंभव नहीं होता है नंबर चार स्नेह ध्रुणा वाक्य बन से कभी किसी के प्रति हमें दृढ़ा नहीं होनी चाहिए नंबर पाँच समझ ना समझ बिच्छू ना समझ था प्रश्न मुहावरे का अर्थ लिखकर इकाई में जहाँ इन मुह्वरों का प्रयोग हुआ है उन वाक्यों का सुलेखन कीजिए नंबर एक दिल कचोटना दिल में दुख होना वाक्य बन से बेटे की बुरी हालत देखकर माँ का दिल कचोट रहा है नंबर बी बेड़ा पार लगाना संकट से बचना भगवान ही गरीबों का बेड़ा पार लगता लगता है नंबर त्र गले मिलना प्रेम से बैठना नए वर्ष के पहले दिन सगे संबंधी एक दूसरे के गले मिलते हैं नंबर चार दिल बैठ जाना हताश या निराश होना वाक्य बन से साड़ी की कीमत सुनकर राधा का दिल बैठ गया नंबर पाँच बाल बाका न होना जरा भी नुकसान न होना वाक्य बन से डाकुओं ने गोलियां चलाई थी पर किसी का बाल बाका न हुआ प्रश्न नंबर सात ऐसा क्यों कहा गया होगा नंबर एक किसने बुलाया था इस निगोड़ी ईद को तो हामिद के पाव में जूते नहीं थे सिर पर एक पुरानी टोपी है जिसका गोटा काला पड़ गया था अभागिन अमीना अपनी कठोरी में बैठी रो रही थी ईद का दिन था और उसके घर में दाना नहीं था इस अंधकार और निराशा में वह डूबी जा रही थी इसलिए वह मन ही मन सोचती थी कि किसने बुलाया था इस निगोड़ी ईद को એક કડીમે પીરો હે તો તેમનો જવાબ પણ એ તમને આપેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો ત્યાર પછી છે નંબર ત્રણ સમીને કહા મેરી ખંજરીસે બદલો ગે દો આની કી હે તેમનો પણ અહીં જવાબ આપેલો છે જે તમે અહીં ધ્યાનપૂર્વક જોઈ શકો છો અને તમે તમારી નોટબુકની અંદર લખી શકો છો નંબર ચાર ઊનકી અપની જેબો મેં કુબેર કાં ધન ભરા તેમનો જવાબ પણ અહીં તમને બતાવેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયની નવી સ્વ પોથી આવી ચૂકી છે તેમના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને પણ આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે અને આ વિડીયોની પીડીએફની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે તો તેમનો પણ તમે જરૂરથી અભ્યાસ કરી લેજો